कृषि प्रधान संस्कृति म दानशीलता के प्राचीन परंपरा के सुरता देवइया अन्नदान के लोक परब छेरछेरा तिहार पूस महीना के पूर्णिमा तिथि के पूरा छत्तीसगढ़ म बड़ उत्साह अउ उमंग के संग मनाए गइस। बिहनिया ले ही लइका अउ युवक युवती मन हाथ म थैला, टोकरी, झोली अउ बोरी धर के घर-घर छेरछेरा मांगे बर घर-घर म दस्तक दिहिन। ए दौरान घर वाला मन घलो उत्साह के संग धान के दान करत दिखिन। रायपुर के तिल्दा नेवरा अंचल के गांव मन म घलो बिहनिया बेरा छेरछेरा माई कोठी के धान ल हेर हेरा, अरन बरन कोदो दरन, जभे देबे तभे टरन के गूंज गूंजत सुनाई दिहिस। अइसन मान्यता हे के ए दिन जेन भी दान करे जाथे, ओह महादान कहाथे। फसल तैयार होए के बाद फसल के खेत ले खलिहान म आए के खुशी म मनाए जाए वाला महापरब छेरछेरा म लोगन अपन धन के पवित्रता बर ए दिन दान करथे। त उहें आज अन्नपूर्णा देवी अउ मां शाकंभरी देवी के पूजा घलो घर-घर म करे गइस। कई गांव म झांझ, मंजीरा, मांदर अउ बैंड बाजा के धुन म वाद्य यंत्र अउ पारंपरिक बाजा गाजा के संग नर्तक दल के टोली दान मांगे बर घर-घर म पहुंचिन। ए दौरान किसान मन खुला हाथ ले धान, चावल, नकदी अउ अन्न के दान करत दिखिन। ए बार पौष पूर्णिमा म ब्रह्मा, इंद्र अउ सर्वार्थ सिद्धि योग के संयोग बने ले ए दिन के महत्व अउ दोगुना हो गे।